हे गाइस, तो कैसे हैं आप सब। उम्मीद करती हूँ आप सब बहुत ही अच्छे होंगे। तो मैं अभी ना बहुत ही एक प्यारा सा झूमर गा रही हूँ। तो आप लोग कमेंट करके बताइएगा कि कैसा लगा। तो चलिए सुनिए हमारा झूमर। पियावा के चढ़ल बाटे नासा हो तमाशा कैले बा। पियावा के चढ़ल बाटे नासा हो तमाशा कैले बा। घरवा के खाना निक नहीं लागे, घरवा के खाना निक नहीं लागे। मुहे लागल बा होटल के खाना हो तमाशा कैले बा। पियवा के चढ़ल बाटे नासा हो तमाशा कैले बा। घरवा के मेहरी निक नहीं लागे, घरवा के मेहरी निक नहीं लागे। बड़ी चलत सवत से टाका हो तमाशा कैले बा। पियवा के